हेलो, राम राम भाई सारा ने, और ठाकरान व्लॉग्स में आपका स्वागत है। अर भाई मैं आपके अपने संतोष ठाकरान। अबे आज गले की हो रही है कति बैटरी जाम, और मेरे तो नहीं होया आज तड़के तो कोई भी काम कति, क्यों मेरी बैटरी तो इतनी जाम हो रही है। वो ज्यूकर तबले आला के तबला पाट कर उसके स्पीकर खराब हो जाया करे ना, मेरा तो डीजे के स्पीकर की तरिया हो रहा है, कदम तो वो स्पीकर पाट रहा हो भीतर तै। और वही बात मैंने कल बताई थी कि रास्ते में वो एक्सीडेंट देख लिया, हम खाटू श्याम जी जा रहे थे, उस तै पीछे मेरे तो बुखार, खांसी, जुकाम इतना जोर का हो गया। अक सच बताऊं, बोलते हैं ना, भी पूरा हंगा लाग रहा है, बोल्या भी नहीं जाता। अरे ना, इब गोली ल्याई, दवाई ल्याई सूं, ल्याई तो कल भी थी, फिर कल ताप तुप की ल्याई थी, आज है ना खांसी की ल्याई हूँ ना। तो खांसी, और खांसी भी कोई ना मेरे तक ले भी खांसी हो, पर है ना 5 मिनट भी जब मैं चुप हो जाऊँ ना तो गला अड़े तै इसा हो जाए, दे सोई कितनी आ रही दिग्गी आके, वो क्या ना लाडो सा वो भी कोई ना मेरा, तो वो भी खू गया। ये देख कितनी सोई है। अरे ना, ना तो बोल्या जाता गलत है। अरे शरीर में अंदर इतना ताप है कि शरीर में तो जल लकड़े हैं, ज्यूकर हाथ हुथ लगा के देखो ना तो ताप इतना दिखता नहीं, पर मन्ने महसूस हो कि मेरा बहुत घणा ताप सै। और मेरा तो है ना, गोली भी डॉक्टर आगे तो लेता हूँ, गोली खाने का भी बहुत भुंडा रस्सा है। और मैं बोली, मैं कदा लो या होगी तो पानी पूनी ल्या दे, ल्या ले लूँ गोली। और गोली भी मैं चाहे साबित में तो गोली भी ना निगली जा, क्योंकि गले में अटक जा है। गोली ने भी चक्कू तै काट काट के ने उके बोरे बना के कदे बोरा जब मैं गोली लिया करूँ। और ये मैं कल बेबे फिर पाछे थोड़ी असंग सी हो जाएगी ना, मैं कहा जब पोऊंगी थारी रोटी, इतना मैं गोली गाली बना। या खांसी है बस, गल ना पड़ी के गेर दी है। जणू तो भीतर चक्कू बैठा रखी है किसी ने, कट्टे जा मेरी है। और ऐसा हो रहा जणू वो कसूते कट्टे नहीं जाम्या करे, वो रेगिस्तान में होया करे पीले फूल आले कट्टे, कटेड़, जणू तो कटेड़ जा मेरी है भीतर में। इतनी भुंडा दर्द हो रहा है मेरे तो आज, सच्ची बताऊं तो। ओए होए, आज मेरा गोली लेने का तरीका दिखाऊंगी मैं, गोली क्यूकर ल्यूं, कति न्यू काट कर, पीट कर, कति भुंडे तरिया उनका नाश ठा के जब गोली लूंगी। अरे, वाही बात है, बस गोली खानी है, कोई कम्मा कर लियो। हाँ, गोली खा के जब बीमारी तावली ठीक हो जाने का, अगर गोली हाथ में तो बार बार में पड़े ना, तो बीमारी तावली ठीक हो जाया करे। या यो पत्ता तीन बार पड़ गया मेरे हाथ ते, मैं कहा दिखाऊं जा तो तावली सी ठीक है। या गोली है ना जो, या तो मैं न्यू के न्यू सटक सकूं सूं, या तो छोटी सी, या तो खाई जाएगी। अरे या आधी तो है, या आधी गोली भी गले में चाला कोना है ना, अपना चक्कू लूंगी। हाँ, अरे बेबे देख, चक्कू के न्यू करके पहले तो चार पीस करूंगी, ये कितने फाड़ सी काट दूंगी। अरे या जो दूसरी गोली है ना, एक भी न्यू फाड़ सी काट दूंगी। ए ले, कर दिए ना चार हिस्से। हारी भी नवी न्यारे न्यारे करके लूंगी। ओए होए, बहुत दुख है जवानी में। ए, जवानी होगी बह। हाँ, दुख बहुत सै जीजी। ओए होए, जिंदगी के दुख तो सै सै, ये गोली के दुख और बूढ़े दुख सै। एक तो ये बीमारी ऊपर ते कड़वी गोली, शकल भी इतनी भुंडी कर दे गोली लिए पाछे। ओए होए, हाय रे। ले। ए बेबे, ए बीमार कोई ना होई होई। वाह बात कते ठीक ठाक रहा माणस, बीमार नहीं होना चाहिए आदमी। बीमार हो पाछे तो बहुत बड़ी बिरान माटी हो जा। और लुगाई की जात ने सारा घर का काम भी करना पड़े, आराम भी नहीं मिले।